इहू बात हरे, इहू संदेश हरे आप सबके बीच में, और वही संदेश ला हम पिरोए के प्रयास करबो आप सबो झन के बीच में। कहिथे ना कि हर आंख का काजल काजल नहीं होता, हर आंख का काजल काजल नहीं होता, हर घाट का पानी गंगा जल नहीं होता। अपने दिल की बात किसी से मत कहना मेरे साथियों, क्योंकि हर आदमी विश्वास के काबिल नहीं होता, विश्वास के काबिल नहीं होता। चलिए, वही विश्वासों को ढूंढने का प्रयास, वही विश्वासों की तलाश आप सबके बीच होगी। आइए, हमारी दूसरी सौगात, दूसरी संदेश के साथ। Hello, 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 hello. अरे, आधा पादा मितान, आधा पादा। आधा पादा, आधा पादा। किसने पादा? मैंने पादा। कैसे सारे बद्दू देथे कहीं के? या। वैसे नहीं कहा जी। त जी। अरे, सीताराम का जय। अरे, सीताराम महाप्रसाद चला। कैसे उटपुटांग मितान हक मोर नाम ले डरे भैया? ते हा तो मोर पहली नाम ले हस यार। वाह, तहूँ ले डरे, महूँ ले डरे। ते पहली ले हस। तहूँ तो ले हस। त ओसन में दे मोर नारियल ला। त वैसन में दे, मैं खोदे रहेंव ते दूबी ला। दूबी ला तो दिन निकाल के फटकेन का जी? वाह, नरियल ला तो दिन फोड़ के खाएन का जी? नरियल ला खा रहे हो? एक काम करथन यार। हाँ। फिर से मितान बदथन अब। दूसरा बदबो? दूसर बदबो यार। होथे धोखा यार। धोखा हो जाथे। नान नान बदे रहे। हाँ, नान नान बदे रहे नहीं कहे गा। हाँ? अरे नान नान में बदे रहे। नान नान में बदे रहे। त? थोड़ा हो गए, नाम लेवे के लेवा हो गए यार। लेवे के लेवा हो गए। त आन दिन अउ फिर से बदबो। फिर से बदबो। त कहाँ जात हस ते मितान? अरे कहाँ जाबे यार मितान? हाँ। ते हा जानत हस जात के गहिराव में हा। जानत हों। बरदी चराथन हमर घर। धान लुवई बूता चलत हे जी। हाँ। धान लुवई हमोला बड़ ढेर लागथे। तेकरे सेती बरदी चराय जाथो का? बरदी चराय जाथो। अतिक पढ़ लिख के वहाँ बरदी चराय जाथस यार? अरे का करबे, सरकार ह के झन नौकरी दिही त यार। बात तो सही है यार मितान। त का? त सुन ना। हाँ। वो दिन होटल में नाश्ता करत रहेन त बतात रहे यार। अच्छा, कुसुम कसक होटल में। कुसुम कसक होटल में। अच्छा, हाँ, हाँ, वो वाले बात ला कथस। कोई फार्म डाले तो कोई बतात रहे भैया। हाँ, फार्म डाले रहेंव ना यार। हाँ, त वैसे का का फार्म डाल डारे? एक ठन हरे बिजली विभाग में डाले रहेंव। यहाँ बिजली में? त जी। अच्छा। अउ एक ठन हरे रेलवे विभाग में। और रेलवे में घला डाले सर? त जी। महूँ काम खोजत खोजत ओकरे बात रहे बताई जी। अच्छा, मोर कर आत रहे। त जी। हाँ, हाँ। त सुन ना मितान। हाँ। ये बिजली वाला काम कैसन हे मितान? ये बिजली वाले काम अइसन हे मितान। हाँ। जैसे गली में बिजली तार लगे हे। अच्छा, ये खंभा मन में बिजली तार। हाँ, त ओमे ना धुर्रा बैठ गए हे। अरे। त ओला ना, हाँ, कच्चा फरिया में वो तार ला अइसे पोंछना हे। अइसन अइसन काम धरे? अइसन काम धरे हँव यार। बड़ जोरदार काम धरे सर। जोरदार काम हे। अब एकर पेमेंट हे? एकर पेमेंट हे 70 से 75 हजार हे। 70 से 75? त जी। बढ़िया हे यार। लेकिन एक ठा बात हे मितान। हाँ। वो पेमेंट ह मोला नी मिले जी। त कोन ला मिलही जी? ये पेमेंट ला मोर घर वाले मन ला मिलही। घर वाले मन ला मिलही? त जी। खैर पैसा तो मिलही। मिलही यार। अब ये दूसरा कहत रहिते यार? दूसरा हरे रेलवे विभाग। हाँ। जैसे सामने से रेलगाड़ी आवत हे। सामने से? रेलगाड़ी आत हे। हाँ। त ओकर लाइट हा फ्यूज हो गए। वो रेलगाड़ी के लाइट फ्यूज हो गए? फ्यूज हो गए। अच्छा। त ओकर आघू आघू ना, हाँ। कंडी ला अइसे धर के भागना हे। बड़ खतरा किसम के आदमी लगत हस यार। ये काम ला धरे हँव मितान। अउ एकर पेमेंट हे? एकर पेमेंट हा 1 से 1.5 लाख तक हे। 1 से 1.5 लाख? हाँ जी। बड़ जल्दी बड़े आदमी बन जाबे यार। लेकिन बात ये हे यार मितान। हाँ। वो पेमेंट ह मोला नी मिले जी। त कोन ला मिले जी? ओला घर वाले मन ला मिलही जी। खैर, पैसा कोई नहीं मिले, लेकिन पैसा मिलही। हाँ मितान। ए मितान। हाँ। त तोर का काम बूता चलत हे? मोर काम ला ते जान डरे यार। मोर का काम ला बताहूँ यार? हाँ। तोरे डोकरा फालतू घर में पड़े रहे हो। अच्छा, हाँ, जानत हों। एक दिन ठाकुर आइस। अच्छा, हमर दमन ठाकुर। दमन ठाकुर। का किहिस? का कथे जानथस? हाँ। चल ना भाई, फालतू घर में पड़े हस। हाँ, हाँ। मोर संग चल फैक्ट्री का, फैक्ट्री लेगे भैया। फैक्ट्री? फैक्ट्री। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। वो फैक्ट्री में नहीं मितान। हाँ। वहाँ तीन शिफ्ट में काम होथे जी। तीन शिफ्ट में? तीन शिफ्ट में काम होथे। कसन, कसन, कसन? पहला शिफ्ट वाला मन जाथे सुबह 8 बजे। अच्छा, 8 बजे। 8 बजे जाथे नहीं? हाँ। ओमा नारियल के खलटोली बनाथे। हाँ, हाँ। ओमा से गुदा भरथे। अच्छा, नारियल के खलटोली में गुदा भरथे। गुदा भरथे। बड़ जोरदार काम हे यार। बाकी मन दूसरा शिफ्ट में जाथे। हाँ। 2 बजे। 2 बजे, हाँ। 2 बजे जाथे नहीं मितान? हाँ। ओमा नारियल के खलटोली में जी। हाँ। अइसे बूच लगाथे। अच्छा, वो जाथे ते मन हा अइसे बूच लगाथे। बूच लगाथे। बड़ जोरदार हे मितान। तैयार। हाँ, हाँ। अउ हमन जाथन नाइट ड्यूटी। रात में तुमन जाथो? रात में। त उहाँ लाइट वाइट नहीं लगे हे? पूरा चारों मुड़ा लाइट लगे हे यार। अच्छा, मैं अंधियार में काम करथे का कहाथे? अंधियार में कइसे करबे? हमन का बूता करथन जानथस वो? का बूता हे? जे नारियल ला कच्चा करना हे, हाँ। ओम सूजी पानी भरथन, हाँ। अउ जे सूखा रखना हे, हाँ, हाँ, हाँ। वो साइड में फेंक देथे। हाँ। फेंकू कथे मितान, ये गांव भर के मन जानथे, हमर जीरा टोला के मन हा। हाँ। इकर काम बूता कहीं रहे नहीं, चौक चौराहा दुकान में बइठ के कचर कचर मारत रथे के गांव भर के मन जानथे। त नारियल के फैक्ट्री नहीं होय? नारियल के कहाँ फैक्ट्री होथे यार? त जी? नारियल के फैक्ट्री नहीं होय गा। हाँ। नारियल ह पेड़ में लगथे। नारियल ह पेड़ में लगथे। एक बात बता मितान। हाँ। जब तैं बिजली तार ल कच्चा फरिया पोंछ सकथस। हाँ। रेलगाड़ी के आगू कंडी ल धर के भाग सकथस। हाँ। त का मैं नारियल के फैक्ट्री नहीं खोल सकहूँ? अरे हाँ का मितान। त मुही मिले हो त गोलू बनाओ। गांव के मन जानथे हमला फेंकुच आदमी हे कहिके। सुन ना मितान। हाँ। कहाँ जात हस यार? अरे कहाँ जाबे यार? हाँ। ये धोबनी के सरपंच भैया मोर कर फोन लगा रिहिस हे। का? अरे ये तो मंडई रिहिस ओकर गांव के। हाँ। हाँ, त जीरा टोला के नाचा करात हे। देखे बर बुलाए हे। देखे बर आहू किहिस हे। त जाबो? जाना हे भैया। मंडई हे, व्यवस्था रखे होही। अरे फुल व्यवस्था रही मंडई से। जल्दी निकलथन भैया, टाइम निकल। चल, जल्दी जाबो। चल निकलथन भैया। हाँ। चलो। सुनत हस मितान? हाँ भैया। तोर लकड़ी सही हाड़ा जर गे, तोर लकड़ी सही हाड़ा जर गे, अउ होगे सबो राख जी। अउ ये दुनिया में कोनो रहिन नहीं हे मितान। नहीं हे मितान। अउ जाना घलो नहीं हे साथ जी। तेकरे सेती कहिथंव भैया, का कहिथस भैया? दो दिन की जिंदगी, का फोकट के अंदर घूमबे? हाँ। मजा उड़ा लेथन। हाँ। ददा चोरिया बना दे नवा बांस के, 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 ददा चोरिया बना दे नवा बांस के। अरे चोरिया बना दे नवा बांस के, ददा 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 चोरिया बना दे नवा बांस के। टेंगना ह फंसही जी कोतरी ह फंसही, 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 रानी ह फंसही जी मोंगरी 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 ह फंसही। अरे ढोड़िया ह बइठे भजा मार के, ददा चोरिया बना दे नवा बांस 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 के, ददा चोरिया बना नवा बांस के, चुरिया बना दे नवा बांस के। ये दे चुरिया बना दे नवा बांस के, चुरिया बना दे नवा बांस के। अरे मुंदरी हा फंसे घास घास के, दादा चुरिया बना दे नवा बांस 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 के। ये मितान, हाँ जी। पहुँच गए का जी? ये ले पहुँच गए, वहाँ चकाचक घर ला बना रहे भैया। गाँव सरपंच बनाबे करही। बनाबेच करही गा। त कइसे सुन्ना सान्ना लगथे यार? हाँ, आवाज मारथों ना। आवाज लगा देख। ये सरपंच भैया घर में हवस जी? ये ठाकुर भैया। आ गई। अरे कोन हे भाई? वाह। अरे गज्जू, जनक। सगा बला ले अउ अरे पाँव परथन गा। अरे खुश रहो भाई, खुश रहो। कइसे रे? तुमला बिहने कुन के मड़ई बला रहे हों। हाँ। आज मुंधियार हो जात हे, अभी घटा पहुँचथो रे। ये एकरे मारे नो हे का? का होगे? बन गाड़ी धर के आबे मितान केहे हों। हाँ, हाँ। तो रटा गाड़ी धर के आए हे। वाह। पंचर होगे आधा बीच में। तोहर तो कामे घलो बड़ उटपुटांग रथे रे। हाँ, अइसे कर डारबे गा। चल ले कही रहे मोर भाई हो। हाँ। लेट लतीफ जइसे भी पहुँचे, मोर घर में पहुँचे तो सही। पहुँचे भैया। अउ सब बने बने रे? सब बढ़िया हे भैया। घर दुआर डहर का हाल चाल हे? घर दुआर तन घला सब बढ़िया हे। खेत खार के का हाल चाल हे? खेत खार घला बढ़िया हे। अरे चलो चलो, बढ़िया हे। हाँ। चलो बढ़िया हे भाई हो, बहुत दूर दराज से आए हो गा। हाँ, हाँ, हाँ। बहुत थके मांजे हो लगत हे तुमन भाई। एक काम करते हो का? हाँ। बैठक रूम में तुमन बइठे रहो। हाँ। तुम्हर भौजी ला तुम्हर बर चाय नाश्ता बनवात हों। अरे बिल्कुल चाय नाश्ता बनवा भैया, काबर भुखा गए न जी। अरे लगत हे रे। हाँ। जा, जा, बैठक रूम में बैठो। हाँ। मैं तुम्हर भौजी ला बनवात हों, ठीक हे? हाँ भैया। अउ ये शांति, अरे वो गीता के माँ। आई, काय गीता के बाबू? सुनत हस वो? हाँ। अरे ये जो पड़ोसी गाँव दू झन टूरा हे वो। आई। बैठक रूम में बैठा दे हों। हाँ। तो ओकर बाद चाय नाश्ता बना देते कथों वो। आई, बैठक रूम में आप बैठारे हो? बैठा दे रहे। मैं का बैठारे रहा, मैं चाय पानी के व्यवस्था करत हूँ। चले ठीक। अरे, त घर में एके झन दिखथस, लइका मन कहाँ चले, आरो नहीं मिले वो? आई, सुनत हस या? हाँ, हाँ। लइका मन ला किहिस ना, लइका मन हा खेले ल गए हे, खेले ल गे हे। अरे देख, मैं तोला रोज के बारंबार चेताथों ना वो, लइका मन ला गरिया घर में पढ़ाए कर। अरे रोज के स्कूल ला भेजे कर कथों, कहाँ गरी रहते खेले ल भेजे हो कथस रे भाई। आई, ये करा कथन मा हमन हा घूम के तहन स्कूल जाबो कहिके किहिस या। अरे दोनों दोनों चल दे हे वो। हाँ, दोनों झन गे हे। एक काम कर, हाँ। लइका मन ला जल्दी घर में धर के ला। हाँ। चल ले, चल, चल, चल। के आत हूँ। पाँव परे ले भाई। पाँव परत बाबूजी। अरे खुश रह बेटा सूरदास, कइसे रे? पढ़ई वढ़ई में ध्यान व्यान देथो कि नहीं दो कि बस खेलई कूदे में लगे रथो रे? स्कूल जाथन बाबूजी। स्कूल जाथो ना? हाँ गा। ठीक हे लइका हो, बढ़िया रोज के स्कूल जाए करो अउ बढ़िया पढ़े लिखे में ध्यान दे करो, ठीक हे? ठीक हे बाबूजी। अरे बढ़िया पढ़ो लिखो रे, अरे तुहर नाम रोशन चलही मोर लइका हो, तुहर साथ साथ अरे हमरो नाम रोशन, अरे गांव के, समाज के, अरे देश के नाम रोशन चलही मोर लइका हो। हाँ बाबूजी। एक बात अउ हे गा, पढ़े लिखे के साथ साथ अरे माँ के प्रति पूजा, आस्था, विश्वास तुमला जीवन में बिल्कुल रखना हे, ठीक हे? ठीक हे बाबूजी। भले एक वक्त के खाना छूट जाही, लेकिन माँ के प्रति पूजा आस्था जीवन भर मत छोड़ो मोर लइका हो। नहीं छोड़न बाबूजी। बढ़िया रोज के स्कूल जाए करो, ठीक हे ना? हाँ बाबूजी। सुनत हस शांति? काय बा? बढ़िया लइका मन ला, अरे खाना वाना खवा पिया के बढ़िया स्कूल ला भेज देबे, ठीक हे? हाँ। अरे बढ़िया रोज के स्कूल जाही हमर लइका मन हो। आई। अरे बढ़िया पढ़ही लिखही, नाम रोशन करही, हमरो मन के नाम रोशन करही वो। आई। अच्छा संस्कार देबो, हाँ। अच्छा पढ़ाबो लिखाबो, हाँ। ते हमरे च नाम रोशन होही, नाम रोशन होही। तुमन तो बढ़िया के बात ला बोलत हो गीता के बाबू। हाँ, हाँ। अइसने बात ला समझाहू, ते लइका मन हमर बात ला काबर नहीं मानही यार। सही बात हे शांति। हाँ, ले। सुनत हस? हाँ। अरे पटेल महोदय फोन लगा रहा हे, एक रुक पंचायत डहा आबे, इमरजेंसी मीटिंग रखत हन कहत रहिस वो। तुहर तो रात दिन मीटिंग मीटिंग आवत हो, तहां लिटिल लिटिल गौ की। वाह, अरे ले ना रे भाई, मीटिंग रखे, मीटिंग डहा लाथों, हाँ। एमला बढ़िया खवा पिया दे, ठीक हे? अब ले जल्दी आहू ना तुमन, हाँ। बिल्कुल जल्दी आहूँ मैं, हाँ। खवा पिया के स्कूल छोड़ दे रहे। हाँ, ले सही बात हे। ये गीता। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। आई, तुमन हा ना, जाव तुमन हा माता के मंदिर में पूजा करके आहू, जब तक तुंहर आत ले ना बेटी, मैं हा तुंहर बर खाना बना के रखे रहूँ या। माँ, हमर मंदिर पूजा करे के समय होगे माँ। हाँ। हम मंदिर पूजा करके पहिली आ जाबो माँ। हाँ। चल भाई, हमर मंदिर पूजा करे के समय होगे भाई, मंदिर पूजा करके आ जाबो। चल बहिनी। चल भाई। चल बहिनी। लेके पूजा की थाली, मन में जगा ले, तेरी आरती उतारूं भगवान। तू जो देगी सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे मरूं भोली माँ। लेके पूजा की थाली, ज्योत मन में जगा ली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो देगी सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे मरूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। लेके पूजा की थाली, ज्योत मन में जगा ली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो देगी सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे मरूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। माँ। आई गीता। हम पूजा करके आ गेन माँ। आई, तैं पूजा करके आ गे बेटी। हाँ माँ। आई, सुनत हस गीता? हाँ माँ। चल दूनों भाई बहिनी, तुमन हाथ पैर धो के बइठो, मैं तुंहर बर खाना निकालत हूँ यार। ठीक है माँ, बैठ जा भाई। हाँ बहिनी। भाई। हाँ बहिनी। आज हमर माँ हवे त हमला कतिक अच्छा लगत हे भाई। हाँ बहिनी। भाई, हमला हमर माँ अइसे मया करत रहय भाई। हाँ बहिनी। माँ। आई गीता। हमन बैठ गे। बैठ गे बेटी, ले मैं खाना ला लात हूँ यार। हाँ माँ। हाँ। माँ। काय? माँ। खाना ला अपन हाथ से खाना खिला देते त अच्छा लगतिस माँ। आई दाई, तुमन माँ के हाथ से खाना खाए बर खोजत हव बेटा। हाँ माँ। सुनत हस सूरदास, मैं हा ना बेटा, तुमन ला अपन हाथ से चलत ही तुमन ला खाना खिलाहूँ बेटा। हाँ माँ। इही तुमन तो मोर आँखी के तारा हव गा। तुही मन ला तो देख के मैं आय हँव बेटी बेटा हो। माँ। हाँ। आज ये मोर आँखी दिखतिस ते माँ। हाँ। मैं आप ला देख पातेंव माँ। हाँ, सुनत हस सूरदास? हाँ माँ। तैं कहत हस आज मोर आँखी ह दिखतिस ते मैं तोला देख लेतेंव कहिके कथस बेटा। हाँ माँ। ते बेटा, ते अपन अंतरात्मा में सोच विचार के ते तौल के देख बेटा, आज तोर माँ के दर्शन बराबर तोला होही सूरदास। हाँ माँ। बस बेटा, ले मैं तोला अपन हाथ से खाना खिलात हूँ गा। हाँ माँ। चल खिला ले माँ। हाँ गीता। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें। पूजा करूं मैं तेरी, होके रहूंगी तेरी। पूजा करूं मैं तेरी, होके रहूंगी तेरी। दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें। पूजा करूं मैं तेरी, होके रहूंगी तेरी। पूजा करूं मैं तेरी, होके रहूंगी तेरी। सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। आई, तुमन पेट भर गे कहिके कथो या। हाँ माँ। आई सूरदास। हाँ माँ। हाँ, मोला नी लागे कहिके कथस बेटा। हाँ माँ। एकेच कौरा बाँचे रहिस, एक कौरा खा लेते त का होतिस गा? माँ, मोर पेट भर गे माँ। आई, तोर पेट भर गे बेटा। हाँ माँ। ले सूरदास, तुमन हा ना अब स्कूल जाके तैयारी करो। माँ। हाँ। आज हमला स्कूल जाए नइ भाथे ना माँ। आई, स्कूल जाए ला नइ भाथे? हाँ माँ। सुनत हस गीता, ते मोला स्कूल जाए ला नी भावत हे कथस बेटी। हाँ माँ। बेटी, ते पढ़ लिख के सज्ञान होबे या, त तो हमर मन के आत्मा बने लागही बेटी। ले जा बेटी स्कूल या, काबर नी जाओ कथस या? माँ, हम घर में रह के तोर साथ काम बुता कर लेबो माँ। हाँ माँ। सुनत हस बेटी गीता? हाँ माँ। ते कथस मैं घर में रह के तोर संग काम बुता ला कर लूँ गीता। हैं? गीता। हाँ माँ। ते हा मोर का काम बुता ला करबे बेटी? आज तोर महतारी जिंदा मैं हावों या, आई, मैं सरी काम ला घर के कर लूँ गीता, ते एकर घर के काम के चिंता फिकर ला मत करबे मोर बेटी। माँ, हमला आधा रस्ता ले छोड़े जाहू कबे, तब स्कूल जाबो माँ। आई, सुना सुधा। हाँ माँ। तुम्हर आधा बीच के रास्ता में मोला छोड़ के आबे कथो बेटा। हाँ माँ। मैं तुम्हला आधा बीच ले का, मैं तुम्हला स्कूल में अमरा के आहूँ बेटा। हाँ माँ। ठीक है माँ। हाँ। चल गीता, चल चल माँ। सूरदास, हाँ चल। माँ। ले, तुंहर कापी पुस्तक ला धर बेटी। ठीक है माँ। आई लागे झनी काकरो नजरी रे दुलरवा बेटा। हमरा लागे झनी काकरो नजरी, लागे झनी काकरो नजरी रे दुलरिन बेटी मोर। हमरा लागे झनी काकरो नजर। तुलसी के दिनवा मा दिया न जलाई लेबो, नजरी नजर मा बेटा, मैं ह झुलत रहिबो। तुलसी के दिनवा मा दिया न जलाई लेबो, नजरी नजर मा बेटा, मैं ह झुलत रहिबो। लागे झन काकरो नजरिया, दुलरी बेटी मोर। लागे झन काकरो नजरिया। लागे झन काकरो नजरिया। गीता, देख बेटी, ते सूरदास के संग ला मत छोड़बे बेटी। आबे जाबे ते साथ में धर के ले आबे मोर बेटी। हाँ माँ। ले जाओ बेटी हो। हाँ माँ। हाँ। I am Gajju Jaga. Oh my God, this is my पाठशाला। मेरा साहू गुरुजी नहीं दिख रहा है, लगता है अंदर के भीतरी में होगा। चल चल, अंदर के भीतरी में जाके देखता हूँ। गुरुजी, गुरुजी, गुरुजी कुत्ता। गुरुजी कुत्ता? गुरुजी कुत्ता। का रे हरामखोर, कथा पर गुरुजी कुत्ता कथे बे? नहीं गुरुजी, कुत्ता। कहाँ हे? गले में गुरुजी। त तेहा काबर कुत्ता से झपात हस बे रे? कुत्ता। मोर कुदात लइसे ना गुरुजी। वाह रे, वाह रे, वाह रे, नालायक। अरे बता, काली कइसे स्कूल नइ आस ना? काली गुरुजी? हाँ? काली ना गुरुजी। हाँ। वो कुत्ता मोर हाथ ला चाब दे रहिस गुरुजी। अरे, यहाँ तो कहीं चिन्हा नहीं है नालायक। चिन्हा नहीं है? वो कहाँ कहीं चिन्हा है? कुत्ता भोभियाथे ना गुरुजी। मोर से मजाक करबे। ए गुरुजी। हाँ, हाँ। जय राम गुरुजी। हाँ, मैं तोर कका हूँ। तहन एक कन माखुर दे तो। अरे बेटा, अपन गुरुजी जय राम नहीं बोले जाए। त गुरुजी? नमस्ते सर या प्रणाम सर, ऐसे बोलना चाहिए। वइसने बोलथे गुरुजी। गुरुजी। हाँ जी। प्रणाम गुरुजी। खुश रहा, खुश रहा। जी। अउ कस रे गज्जू? हाँ। एके झन दिखथस, बाकी लइका मन कहाँ हे? आवत हे। त के बजे हे जी? रास्ता में गुरुजी। जा तुरंत बला के ला। मैं बुला के लात हूँ गुरुजी। चल जा। हाँ। हम तो चले सुदूर पढ़ने लिखने के लिए। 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 हम तो चले, हम तो चले, हम तो चले सुदूर पढ़ने लिखने के लिए। हम तो चले सुदूर पढ़ने लिखने के लिए। यह दे रे, ये टूरी ये टुरा पटा रहा रे। हे, ये टुरा कहाँ कहाँ जाथे? गुरुजी जल्दी बुला ली, जल्दी चलो। हम तो चले स्कूल पढ़ने लिखने के लिए। हम तो चले स्कूल पढ़ने लिखने के लिए। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते रे लइका हो। खुश रहो पुत्र, खुश रहो। नमस्ते गुरुजी। नमस्ते। ए, कोई बेटा स्कूल आय का? गुरुजी। हाँ। ए बिलवा तो ना सांप ला धर के लाय गुरुजी, हमला का जैसे झटकाइस गुरुजी। अबे ये। हाँ। हाँ, काबर लइका मन झटकात हवे रे? ए, गुरुजी। हाँ। आप बोले रहे ना गुरुजी। का बोले हो? ये टूरी ये टुरा जल्दी धर के लाबे कहिके। हाँ। जल्दी चलो कहेंव गुरुजी। हाँ। नहीं आय। कहाँ ले? तन ये तो जवाब। ओहो। अरे नालायक, ते काबर सांप ल स्कूल में लाय होबे? ये डरवा तब दौड़ा तैसे गुरुजी। अरे बहुत खतरनाक प्राणी सांप हे, बाहर निकाल एला। हाँ? अउ स्कूल के बहरी फेंक। ये चाब देथे का गुरुजी? चाब देथे, चुपचाप धरो। ये गुरुजी। ओ, ओ, ओहो, ओहो। काकरो छान फेंक देबे। छोड़ के रे गुरुजी। वाह रे वाह। चल अपन अपन जगह में खड़े हो जाओ। इधर सबसे पहले प्रार्थना करना है। विश्राम। वो तो नइ आय गुरुजी। कोन नइ आय हे? इज्जत पूरा विश्राम हे। जा बला के लाबे। अबे जेकर नाम विश्राम होही तेला कहो बेटा। हाँ। प्रार्थना के पहली विश्राम सावधान करना पड़थे, तोला आथे कि नइ आय? आहा। नइ आय? जो मन के पैर ला देख देख के करबे। ये लड़की मन के पैर ला देख देख के करूँ गुरुजी। हाँ जी, जैसे जैसे ये लइका मन करत जाही तैसे तैसे तोला करना हे रे भाई। जी गुरुजी। सावधान, विश्राम। ओहो, वाह रे वाह रे लइका। आपे बात तो क्या गुरुजी? बेटा, विश्राम सावधान करना हे, काकरो हाथ गोड़ ला खुंदना नहीं हे। जी। सावधान। कल सब लइका ल होमवर्क दे हों, कोन कोन याद करे हो? मैं याद करके आया हूँ ना गुरुजी। का याद करे हस? देशभक्ति गुरुजी। इधर याद करे हस? हाँ। याद हे गुरुजी। ए हर याद करे हस रे का ठन? हाँ जी गुरुजी, पूछो, बिंदास पूछो। तो डर्रा गे हों, आघू ल पूछों भोकवा। चल तो बेटा, ते सुना रे। चल ठीक हे गुरुजी। नइ जानों, नइ जानों का बीमारी हे मोला, नइ जानों, डॉक्टर जल्दी कराओ, डॉक्टर बुलाओ, सूजी पानी जल्दी कराओ। नइ जानों का बीमारी हे मोला, नइ जानों, डॉक्टर जल्दी कराओ, डॉक्टर बुलाओ, सूजी पानी जल्दी कराओ। नइ जानों का बीमारी हे मोला, बइगा बाबा गा, बड़े बड़े सूजी लगाओ। भैंसा सूजी लगाहूँ रे हरामखोर। अउ कइसे? तोला का बोले हों मैं हा? देशभक्ति गुरुजी। ओ ते सुनात का हस बेटी? देशभक्ति गुरुजी। होथे ना भक्ति, अइसने होथे। नइ जानों। ते का जानथस भोकर्री, गोबर गणेश कहीं के। इधर याद किए हो? जी गुरुजी। का याद किए हस बेटा ते? देशभक्ति गुरुजी। दिया बत्ती? देशभक्ति। देशभक्ति। इधर आ, चल यहाँ पर आ, यहाँ आके सुनाए जाथे। हाँ चल, बोल बेटा। बोलो गुरुजी। अरे कौन रे? रे नहीं जाने रे नहीं जाने। बोली थोड़ी माया। ए टूरा नहीं जाने रे नहीं वाह, क्या दर्द है तेरी आवाज में छोरी। अब कैसा दर्द है छोरा? बेने हे गुरुजी। चुप, नालायक। अरे ते कैसे? ये मड़वा नाचे ला हस? ए? नहीं जाने रे। तो ते काला जानथस भोकर्री? गोबर गणेश कहीं के। इधर याद किए हो? जी गुरुजी। इधर, इधर आ। का याद करे हो? वाह। अरे यार, ढकेल। ऐसे आ बेटा, ऐसे आ, हाँ। मोला ढकेलथे का? जी गुरुजी। अच्छा बोल बेटा। आइए सुनते हैं। जी, जी। कुमार सानू की आवाज में। वाह, वाह, वाह। तोला का होगे? नहीं बोले जवारा। अच्छा। जानू मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। सच्चा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। भूल नहीं जाना रे, भूल नहीं जाना रे, भूल नहीं जाना रे। ब्राउन मुंडे। एक अब्बड़ हा मुंडी रे कलवा। ए, नो हरे गुरुजी। नो हरे गुरुजी। अइसने होथे देशभक्ति। हाँ। भोकवा। एक हजार पायल जात हसे ना। गुरुजी। हाँ। ये टूरी बुला का का कथे गुरुजी? का कथे? ये टूरी मोला का कहे? का किहिस? अरे पहला पहला प्यार है। हाँ। आई बहार है। अच्छा। अरे पहला पहला प्यार है। हाँ। आई बहार है। ओहो। आज टुरा बिलवानी दूसरा तैयार है। हाँ, ना तैयार है। तोला का मतलब ऐसे बोले? मैं नहीं बोला गुरुजी। बोलिस हे गुरुजी। नहीं बोला गुरुजी। बोलिस हे गुरुजी। तमाशा बना के रख दे हो, हरामखोर हो। नहीं बोली हो, बोली हो। नालायक। इधर जनक। दी दुलूदी। कुछ याद करेस बेटा तेहा रे? दी दुलूदी। चल तो देशभक्ति सुनाते हैं। दाई बोला हूँ दुलूदी। जय जय बोलथे ओला। बोलो भारत माता की। नाक में बस आ गे हरामखोर। अबे भारत माता की कथे ओला। दिल ते तुतले, तुतले तल ते, मुत मुताते तल दिए, मुत मुताते तल दिए। एहा काय तोर? अइसने होथे देशभक्ति। ते, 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 ते। तुतले, तुतले, तोतरा। अबे दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए कथे बेटा, त ते तो हाथ कपड़ा तर पूरा गिल्ला करके जात हे। भाग बे। भोकवा। एहा याद करे देशभक्ति। हाँ, जी गुरुजी। ऐसे? जी। हाँ, चल तो सुना। जी गुरुजी। ए, पहली में का करवाता है गुरुजी? दो तीन घाव उलान बाटी खेलथे। अबे विश्राम सावधान करवाए जाथे पहली। विश्राम सावधान गुरुजी। हाँ जी। जी गुरुजी। विश्राम सावधान, सावधान। 17 घाव सावधान। हाँ? अरे एक घाव विश्राम, एक घाव सावधान रे बाबा। एक घाव विश्राम, एक घाव सावधान गुरुजी। अरे। एक घाव विश्राम, एक घाव सावधान। तहाने एक घाव घनश्याम, घनश्याम कबे। भोकवा। अबे विश्राम सावधान करना हे तोला। हाँ। एक घाव, हाँ, एक घाव, वैसे कुछ नहीं बोले जाए। कुछ नहीं बोले? अरे वैसे कुछ नहीं बोले बेटा। कुछ नहीं बोले? नहीं बोलना है के ना। जी। हो। हो। अब कहाँ हो जाके मुँह में? कहाँ हो जाके रे भोकवा? तेज कैसे गुरुजी? ते ढंग से करवाथस ते करवा नहीं, कितना मने मारहूँ नहीं, तत्काल समझ ही तोला। अपने से कहते हो, विश्राम सावधान। मैं अपने देश के भक्ति का गीत गाना चाहते हूँ। बोल, अबे! ये बता, हाँ। ते लड़की अस कि लड़का अस? मैं गुरुजी? हाँ। मैं पुरुष हूँ गुरुजी। कौन से पुरुष? महापुरुष। थना पुरुष। भोकवा। अबे ते लड़का, तोर चाहती हूँ नहीं बोलना है। हाँ। मैं चाहता हूँ, ऐसे बोलना रे। मैं चाहता हूँ। त जी। मैं अपने देश के भक्ति का गीत गाना चाहता हूँ। बोल बूढ़ा देव की। थोथना देव की। हाँ, हमन इहाँ गोंड़ समाज के सामाजिक बैठक सकलात हन। अबे स्कूल में पाठशाला है। जी। इहाँ तोला जय बोलाना है ना। हाँ। भारत माता, तिरंगे झंडे, अइसन मन के जय बोलाना नहीं। इकरे मन के जय बोलाथे? अइसने बोलाए जाथे जय। जय। बोल भारत माता के। के नहीं मेरे बाप की। की। हाँ। बोल भारत माता की। रात के मैं सूत परदेसी मार के, रात के मैं सूत परदेसी मार के, चेत नहीं है माही मोला नशा बाढ़ गे रे, मोला नशा बाढ़ गे। मुझ जान के राजा, मुझ जान के, मणि पौआ उतर माले। मुझ जान के राजा, मुझ जान के, मणि पौआ उतर माले। रात के मैं सूत परदेसी मार के, रात के मैं सूत परदेसी मार के, चेत नहीं है माही मोला नशा बाढ़ गे रे, मोला नशा बाढ़ गे। निभ जान के राजा, निभ जान के, मणि पौआ उतर माले। निभ जान के राजा, निभ जान के, मणि पौआ उतर माले। मणि पौआ उतर माले। मणि पौआ उतर माले। ते कहाँ झपाए जात हस एधा? अउ एहा काय तोर? हैं? एहा काय बे? पौआ मार ले, उतारा मार ले, मंदहा खंगे छे तोर हरामखोर। ये नो हे गुरुजी। नो हरे गुरुजी, जइसे पाथस तइसे सुनाथस। गीता तोला याद हे बेटा? याद हे गुरुजी। चल तो ते सुना। ठीक है गुरुजी। बोलिए भारत माता की जय। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। ए हरे असली देशभक्ति गीत रे गधी गधा हो, सुन ले रहा, याद करना है, कल सीसी को गाना है। अपने अपने जगह पे बैठ जाओ। गज्जू। जय गुरुजी। अरे कुर्सी ला बेटा। कुर्सी गुरुजी। त कतिक जाले खड़े खड़े पढ़हूँ रे। गुरुजी। जी, जी। ये लो कुर्सी। अच्छा। कुर्सी। हाँ, कवा। अबे बड़े वाले ला बइठे के। हाँ? वह लइका खेलाय के देखात हे बता। बेड़े वाला गुरुजी। बेड़े वाले, बेड़े वाले बेटा। गुरुजी। हाँ। ये ले आपका कुर्सी। ऐसा, इसको बोल रहा था मैं। ये तू त कइसे मार डारबे गिरा के? हम तो धुर्रा हे गुरुजी। अबे धुर्रा हे, पहले पोंछना चाहिए, ओकर बाद में रखना चाहिए। हाँ, अइसे फूंक के जी। कपड़ा ला तब पोंछ के लाय कर। रजिस्टर दे दा, भौंकावा, कपड़ा तक पूरा गंदा कर दिया, नालायक। हाजिरी बोलो। हाजिरी। एहा काय? हाजिरी। त तेहा का बकत हस रे? तेहेच बोलत काय गुरुजी? अरे बेटा, जेकर जेकर नाम होथे ह बोलही, त अपने हाजिरी, बिजली। ए, करंट! करंट! कहाँ करंट आ गे? इधर, इधर बिजली में। त तोला कोन हे बिजली के बारे में पूछथे नालायक? आपो मन तो कहे हो गुरुजी। अबे सुअर के औलाद, हाँ। आगे में जो बैठी है लड़की, जी। एकर नाम हे बिजली। ओ my God, ये लड़की के नाम बिजली हे गुरुजी? यही भोकर्री के नाम हे बिजली। गुरुजी। हाँ। ये लड़की के नाम के बारे में कुछ पूछ सकता हूँ? पूछ ना बेटा, ओकरे बस हमन शिक्षक भर्ती हो रे वर्ग 3 में। ना गुरुजी। अरे ओ लड़की, डीडी हो रे। काहे बिलवा? हाँ। हाँ, ये ह बिलवा हे, अउ ते चमकत हवे चमकीली। सोच में खलड़ी हंसे करा। ये तोर नाम बिजली हे री? त ते कइसन वाला बिजली हस ओ? ये दिखत ना, वइसने वाला री। यहाँ दिखत तइसने वाला? हाँ। त ते कब बरथस या? वाह, लाइट गोल होथे री, तान में हा बरथों री। लाइट गोल होथे तब बरथस? हाँ री। त वइसन में तोर बटन कतेक रहे? वाह रे टूरा। हाँ, तहन मैं घर चपक के देखों का वो। तोर कोई भरोसा नहीं है हरामखोर। यही टूरी केस गुरुजी। ओ ते इतना बेकार लइका। मैं ही बात तो रहेगा। तू बोल, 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 हरामखोर। दिमाग खराब करके रख दे। गीता। Yes sir. Radha. भागो। भागो रे। अबे, ला रे, ला रे, ला रे, ला रे, और मारी जब हरामखोर हाथ गोड़ टूट जाही तोर। कौनवा भागत हस ए डहर। या! भाई! ते नी भागत रे! ये कहाँ भागी बे? कहाँ भागी हे? तू तेज था गुरुजी। अरे बेटा, पीछे में जो बैठे लड़की मोटी से, हाँ। ओकर नाम हे भागो। ये टूरी के नाम भागो हे? एकरे नाम हे भागो। हाँ रे, तोर नाम भागो हे। अरे। भगवान कसम। अब नाम बघला किरिया कसम खवात हस यार। जब बे चोरे बोरे हे रे। सतीश। प्रेजेंट गुरुजी। कनकलाल। प्रेग्नेंट दोनों दी। एती आ, एती आ, एती आ। का बोले? फिर से बोल। प्रेग्नेंट दोनों दी। तोर आँखी फूट गे। गुरुजी तो प्रेग्नेंट दिखथे हरामखोर। ए तुला तिही ते थते हे। अबे वो प्रेजेंट छत्तीसगढ़ी में समझबे त मैं आ हों, अइसे कहाथे। अब तोर से नी जमे ते काबर बोलथस? दी बता, ताते, ताते, ताते दो। ए, दे, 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 दे। अरे नी जमे हाथ ला उठा दे त जान डारहूँ। ए तोतरा हे, आ हे गा। फिर इतना जम के बेइज्जती करे के आवश्यकता नहीं है बेटा। यथल। हाँ। गज्जू दादा। क्या है बेटा? चल तो मिठाई खवाबे बाबा। तोर नाती बाप के दिखथों नालायक। दादा नहीं बोला गुरुजी। अरे गज्जू। हाँ। तोर दादा बीदे दास। ओ। जे दिन भर्ती करा लइस। हाँ। नामे लिखवा हे गज्जू दादा, वो कइसे बोल रहा मैं? दादा बस नहीं बोला लेकिन। नहीं ते, नहीं कइसे कर देबे? भौंकवा, अभी सुधराथों तोर नाम ला। साहू सर, साहू। ए साहू। ध्यान कहाँ है आपका? ये तो चाय पीबो कहत रहेन सर। ये चपरासी घला बोल तो पढ़ाए के जन चाय पानी मत पढ़ाए करके, समझ लिया है? का करबे भाई? बासी खाए छुट्टी में चाय बनाए कर। ये टुरा के नाम ला तुरते सुधार तो। ठीक है सर, कइसे करना है भाई? अरे गज्जू रहन दे दादा, ललकार दे जी। ठीक है सर, एकर दादागिरी खतम कर देथन अभी। हे! वाह, वाह, वाह। दादा बस को काट लो। हाँ। वरना तेरे को कटवा दूंगा मैं। अरे वाह, अरे वाह, अरे वाह। वाह रे वाह रे गुंडा, भौंकवा। ओ खड़े हो तो। हाँ? खड़े हो, खड़े हो। सब लइका स्कूल ड्रेस पहिर के आहे, अउ तुही मन दुनों भाई बहिनी नी पहिरे हो। कहाँ हे तुम्हार स्कूल ड्रेस हो बे? ओला त मोर मम्मी धोते हो गुरुजी। दुनों भाई बहिनी के ला? जी। कामे धोथे नालायक, 3 दिन होगे बहाना मारथस। वो तेहन डालिस हे। कामे डारे हे? कूलर में। बहुत तेरे भौंकवा। अबे इतना बड़ा होगा, वॉशिंग मशीन होही। हाँ भाई, वासुक मौसी। नो हे, ओकर बड़े दाई हे। वॉशिंग मशीन बेटा। हाँ, उही में डालिस हे गुरुजी। कइसे? जी। गुरुजी। हाँ, हाँ। ये झूठ बोलत हे टुरा। कइसे हो हे? कल जुआर एकर मम्मी सन मिले रहेंव ना, मैं एकर घर में बैठे रहेंव। हाँ, हाँ। तेकर बारे में शिकायत बतात हे भाई। का शिकायत हे लड़का के? ये लड़का हा हर रोज के रात रात के नहीं। जी, जी। अपन पैंट में सुसु कर डालथे लड़का। इतना बड़े बाढ़ गे हस, कपड़ा तक सुसु करथे बे? लो गुरुजी। क्या है? ये तोता टुरा डब्बा धरे, पानी डब्बा ला। हाँ, हाँ। वो धरे धरे सुते रहेंव गुरुजी। हाँ। नींद पर गे। हाँ। बाटल चपका गे, सब पैंट में पानी गिर गे रहिसे। कल से स्कूल ड्रेस पहिर के आना है। जी। और ये बता। हाँ। सबसे पहली हमला का पढ़ना है बेटा? मोला तो मालूम नहीं गुरुजी। त का जान सकते हैं? का जान सकते हैं? भौंकवा, कहीं पूछे तो मालूम नहीं जी। अरे सबसे पहली स्वर पढ़ना है, स्वर रे। मैं स्वर खाना बंद कर दे, सुअर मत पढ़ाओ। तो पढ़ाना थे ना, अंडा, मछली, बॉयलर वाला पढ़ाओ। करो खा बड़ा। अबे मैं कोई खाए पिए वाले सुअर के बात नहीं करों। त गुरुजी। अरे बेटा वो स्वर है। हाँ। एक स्वर और एक व्यंजन, दोनों मिला क्या बनेगा गज्जू? डबल ल दंत।